जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखव बिहिनिया के 10 बड़े खबर। ढोड़नक्सल चिंतागुफा इलाका म पहुंचिस सड़क, सीएम भूपेश बघेल ह सोशल मीडिया म करिन पोस्ट, लिखिन इहां सड़क बनना उत्सव ले कम नहीं। उड़ीसा म नवीन पटनायक सरकार के नवा कैबिनेट के आज होही शपथ ग्रहण। राष्ट्रपति रामनाथ कोविंद वाराणसी के मगहर जाही, इहां संत कबीरदास ल दिही श्रद्धांजलि। यूपी के सीएम योगी ह मायावती ल दीन जन्मदिन के बधाई, कहिन कुदरत ले दीर्घायु के कामना। बिहार म आरजेडी नीतीश कुमार के सरकार बर आज जारी करही एक रिपोर्ट कार्ड। कश्मीरी पंडित के समर्थन म आम आदमी पार्टी आज जंतर मंतर म करही प्रदर्शन। विश्व पर्यावरण दिवस बर लाइफ स्टाइल फॉर एनवायरनमेंट ला लॉन्च करही पीएम मोदी। फ्रेंच ओपन के फाइनल शाम 6:30 बजे राफेल नाडाल और कैस्पर रूड के बीच होही। यूपी के सीएम योगी आदित्यनाथ के आज 50वां जन्मदिन, काशी म बुलडोजर के संग गंगा आरती होइस। कानपुर दंगा के मास्टरमाइंड अरेस्ट, हिंसा वाले इलाकन म 1000 पुलिस तैनात। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।